जाव सेरमा लेकागे नेसो आसाम पनत बाक्सा जिला रेना मानस नेशनल पार्क रे आदिवासी कोवा कुरुमुटुते सेरमाकिया मानस फेस्टिवल को एतोहब केदा। चेदा से ओना फेस्टिवल रेना मुरुद ओजे दो दिन दिन ते बीर बुरु को मा फादाएदा, जहां खातिर बीर रेन जीव जियली को जीवी नासा कान ताकवा। ओना खातिर गे तेहेन आदिवासी को नुवा कमी होरा को सापड़ावा कदा। बाडाया कना बांगमा ओना ठाव रे आयमा मनमी गे सुर संगीन खन नुवा कमी होरा ñeñel लगित को सेटेल लेना। सबसे पहले मोर बट से सबके जोहार। और विश्व ऐतिह्य जगह जेटू मानस नेशनल पार्क का है ना, ये मानस नेशनल पार्क बहुत माने विश्वविख्यात है के। और যদিও हियाँ हमरे पहला बार बहुत कुछ चेष्टा कर रहा है जे हियाँ एक ठो मानस फेस्टिवल होए लगेला, लेकिन पहला बार हमरे मोर प्रेसिडेंटशिप में और हियाँ के जितना मोस्ट लोकल किसुमान एनजीओ हैं जैसे कि ग्रीन मानस, म्यूज, माउजी केंद्री और हियाँ के जितना टूरिस्ट बिजनेस में जुड़ल मोर सांग मन के लिए के पहला बार हमरे मानस फेस्टिवल बोल के एक फेस्टिवल मैंने शुरू कर ली 25 जनवरी से 31 जनवरी तक। आज 29 तारीख। ई फेस्टिवल के विशेष महत्व यह है कि हमरे 25 तारीख से 31 तारीख तक हियाँ ई अंचल में जितना आदिवासी मन नाही, जैसे कि आसामीज, बोडो, राजवंशी, आदिवासी, बेंगोली, गोरखा सब जात के एक ठो जनगोष्ठीय घर मन हमरे बना ही। दूसरा जनगोष्ठीय भित्तिक में सब दिन हमरे एक दिन बोडो कल्चर, एक दिन आदिवासी कल्चर, एक दिन एसामीज कल्चर, एक दिन राजवंशी कल्चर, ऐसे टाइप के हमरे दिखुआ के लिए टूरिस्ट मन के व्यवस्था करी। गतिके ओवरऑल मानस फेस्टिवल के मूल उद्देश्य होला मानस के हमरे जोरदार से फोकस करे। दूसरा मानस में जाते जितना आवत हैं टूरिस्ट उकर से जाते और बगरा आवक टूरिस्ट प्रमोट कर नाम से। दूसरा ये मानस नेशनल पार्क के आसे पासे जितना हमरे फ्रेंच विलेजर आहे जाति जनगोष्ठी सब मन के अपन अपन हमार वेशभूषा आहे, खाद्य সম্ভাर आहे, कला कृष्टि संस्कृति आहे, ये सब मन के जियाए रख के रख के हमरे टूरिस्ट मन के देखाए के व्यवस्था के कारण से पहला बार ये मानस फेस्टिवल कराल गेलाक। आशा करीला प्रथम बार कायर की भी हमरे यथेष्ट राइज के सहारी पाली और अगले साल किंतु बहुत हमरे टूरिस्ट पाबई बोल के आसरा है।